जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। अगर नीम ई चैनल नू पुना रओर, होले लाइक और सब्सक्राइब ननके चिके और संगेर गुसन शेयर भी ननके चिके, ताकि होरमा संगेर नम्है कुँड़ुख़ टूड़ा बचआ ओंगोर। तो चले ओरे नन्दन। रोपना अरा टेर टीप गही टूड़ुस। ऑप्शन रई, अहलाद तिर्की, करमा उराँव, जूलियस तिग्गा, मनोहरी तिर्की। तो पहला गही उतारा मनो कालो ग, जूलियस तिग्गा। नेपाल ता कुँड़ुख़र टीप गही टूड़ुस। ऑप्शन रई, उपेंद्र नारायण उराँव, नरेंद्र भगत, शीतल उराँव, दिनेश उराँव। तो इदी गही उतारा मनो कालो दूसरा गही क, उपेंद्र नारायण उराँव। तीसरा नंबर, लूर अकिल उर्मी नेन्ने गोन्ने परपंद ननी टीप गही टूड़ुस। ऑप्शन रई, अहलाद तिर्की, मनोहरी तिर्की, जितनी तिर्की, बंधु तिर्की। तो तीसरा नंबर गही उतारा मनो कालो क, अहलाद तिर्की। चौथा नंबर, सस्ती बीरी थीर मन्नर नलख नन्ना टीप गही टूड़ुस। ऑप्शन रई, एन मिंज, अहलाद तिर्की, उपेंद्र नारायण उराँव, मनोहरी तिर्की। तो चौथा नंबर गही उतारा मनो कालो ख, अहलाद तिर्की। पाँचवा नंबर, उफड़ारना चोट्टो चोट्ठो टकुआ नू तानिम कुड़रई टीप गही टूड़ुस। ऑप्शन रई, अहलाद तिर्की, वीरेंद्र उराँव, नारायण भगत, महेश भगत। तो पाँचवा नंबर गही उतारा मनो कालो क, अहलाद तिर्की। छठा नंबर एरदत, चोल्ला चाली मुन्द भारे टीप गही टूड़ुस। ऑप्शन रई, जूलियस तिग्गा, ए गिरगार्ड, जमुआ कुजूर, एन मिंज। तो छठा नंबर गही उतारा मनो कालो घ, एन मिंज। सतवा नंबर, बीर बुधु भगतस एका पद्दा नू कुन्दुरकस रहचस। ऑप्शन रई, सिलागामी, चान्हो, मुड़मा, रातू। तो सतवा नंबर गही उतारा मनो कालो क, सिलागामी नू कुन्दुरका रहचस। आठवाँ नंबर, धर्मे बेड़ा निंगन गोहरारई टीप गही टूड़ुस। ऑप्शन रई, प्रो हरि उराँव, पीयूष लकड़ा, महलित लिविनियस तिर्की, महावीर उराँव। तो आठवाँ नंबर गही उतारा मनो कालो ग, महली लिविनियस तिर्की। आगे एरदत नवा नंबर, ओसगा टीपन ने टूड़की रई। ऑप्शन रई, फ अल्बिनुस मिंज, ख मिनसेंत खलखो, ग भिखराम भगत और घ महेश भगत। तो नवा नंबर गही उतारा मनो कालो क, फ अल्बिनुस मिंज। आगे एरदत नाम 10वाँ नंबर, नम्है परता टीप गही टूड़ुस तलदस। ऑप्शन रई, नारायण भगत, ख डॉक्टर निर्मल मिंज, ग शांति प्रकाश बाखला और घ महेश भगत। तो 10वाँ नंबर गही उतारा मनो कालो ख, डॉक्टर निर्मल मिंज। 11 नंबर एरदत, कुँड़ुख़ पुरखौंती साही डंडी पुथी टूड़ुस। ऑप्शन रई, रामदास उराँव, सोमरा तिर्की, महेश भगत और मंगरा कुजूर। तो 11 नंबर गही उतारा मनो कालो ग, महेश भगत। आगे एरदत 12 नंबर, कुँड़ुख़ एका परिवार ता भाखा तली। ऑप्शन रई, आर्य, ख द्रविड़, ग आस्टुक और घ बर्मी। तो 12 नंबर गही उतारा कमेंट नू चिके। इदिन नमा गे होरमर गे अख़ना मनी, काहे के नाम एका भाखा परिवार ता हकदत, इदिन नमा गे अख़ना चाही। तो इदी गही उतारा कमेंट नू चिके। 13 नंबर एरदत, कुँड़ुख़ एका जैतर गही भाखा तली। ऑप्शन रई, उराँव, ख मुंडा, ग हो और घ खड़िया। तो 13 नंबर गही भी उतारा आसान रई, अख़ना बेसे रई। तो 13 नंबर गही भी उतारा कमेंट नू चिके। 14 नंबर एरदत, कुँड़ुख़र गही अयंग कत्था एन्दरा तली। हिंदी, नागपुरी, कुँड़ुख़, मुंडा। तो ई 14 नंबर गही भी उतारा कमेंट नू चिके। आगे एरदत नाम, एका भाखा द्रविड़ भाखा परिवार नू बरई? एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई? चीन, डच, तमिल, भोजपुरी। तो 15 नंबर गही उतारा मनो कालो ग, ईद मनो कालो इसन तमिल। 16 नंबर, कुँड़ुख़ लेखम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई? कुँड़ुख़ लेखम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई? ऑप्शन रई मगही, भूमिज, मालतो, खोरठा। तो 16 नंबर गही उतारा मनो कालो ग, मालतो। 17 नंबर, नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई? ऑप्शन इंद्रजीत उराँव, एडमंड टोप्पो, कर्मा उराँव और अइसन रई जुएल लकड़ा। तो 17 नंबर गही भी उतारा नीम कमेंट नू चिके, ईद भी आसान रई। और जे पहले सेट नन्ताचकन रअदन, अइय्या इदिन नन्ताचकन चिचका रअदन, मतलब ईद ई सवाल दी अइय्या चइल बरचकी रहचा। तो 17 नंबर गही भी उतारा कमेंट नू चिके, एन असरा एरोन निम्है कमेंट गही। 18 नंबर, आदिवासी और लड़का आंदोलन पुथी नेखय टूड़का तली? ऑप्शन रई सरना उराँव, ख खद्दी उराँव, ग जीतू उराँव और घ बिहारी लकड़ा। तो 18 नंबर गही उतारा मनो कालो घ बिहारी लकड़ा। और 19, पीसी बेकस गही कत्थन पुथी हिके। ऑप्शन रई कुँड़ुख़ कत्था बिल्ली, चुरकी डहरे, कुँड़ुख़ कत्थन और घ कुँड़ुख़र ग्रामर। तो 19 नंबर गही उतारा मनो कालो क कुँड़ुख़ कत्था बिल्ली। लगे आगे एरदत नाम। 20 नंबर, इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके। ऑप्शन रई सिंदरी, ख इन्नेलता, ग नम्है एड़पा, घ खल्ली अयंग। तो इदी गही उतारा मनो कालो ख। 20 गही मनो कालो ख, इन्नेलता। ग, 21 नंबर, कुँड़ुख़र गही नाटक पुथी हिके। पुना खोर, नम्है एड़पा, इन्नेलता एड़पा उर्बनी, और घ अयंग जिया। तो 21 नंबर गही उतारा मनो कालो घ, अयंग जिया। 22 नंबर, कुँड़ुख़ कत्थायन पुथी नेखय टूड़का तली। ऑप्शन रई महावीर अरा महामनी, महावीर अरा शांति, महावीर अरा चौठी और महावीर अरा बसंती। तो 22 नंबर गही उतारा मनो कालो ग, महावीर अरा चौथी। कुँड़ुख़ कत्थायन पुथी नेखय टूड़का तली, तो ईद मनी काली महावीर अरा चौथी उराँव। 23 नंबर एरदत। मुन्ता पूँप झुम्पा पुथी हिके। कत्थायन, कत्थटूड़, कत्थखीरी, कत्थडंडी। तो 23 नंबर गही भी उतारा कमेंट नू चिके, ईद भी तनी आसान रई और ईद पहले वाला सेट नू नन्ताचका चिचका रई। 24 नंबर, धुमकुड़िया अतखा ने ओथरा लगिया। ऑप्शन रई डॉक्टर निर्मल मिंज, डॉक्टर नारायण उराँव और आह्लाद तिर्की, डॉक्टर कर्मा उराँव। तो 24 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 24 नंबर गही मनो कालो ग, आह्लाद तिर्की। 25 नंबर, कुँड़ुख़ गही लुरकुड़िया एड़पन बानर। ऑप्शन रई चाला टोंका, मुंडई, धुमकुड़िया, चाली। तो कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्दर बानर। तो 25 नंबर गही भी उतारा कमेंट नू तेंगके। आगे एरदत 26 नंबर, राँची विश्वविद्यालय नू एवंदा जनजाति अरा क्षेत्रीय भाखा गही टूड़ना बचना मनी। तो 26 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, 26 नंबर गही मनो कालो इसन घ, नय। 27 नंबर, बिहारी लकड़स गे एका चान नू साहित्य अकादमी पुरस्कार ख़क्खरा। ऑप्शन रई 2004, 2005, 2006, 2007। तो 27 नंबर गही उतारा मनो कालो क, 2004। 28 नंबर एरदत, कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बानर। भुइँहारी, खुटकट्टी, सतपट्टी, अधकट्टी। तो 28 नंबर गही भी उतारा आसान रई। इदी गही उतारा होरमर गे नमा गे अख़ना चाही। तो एन इदी गही कमेंट नू आंसर उतारा एन इंतजार नू असरा एरोन। आगे एरदत, डॉक्टर निर्मल मिंजस एका चान नू कुन्दरस। ऑप्शन रई 1926, 1925, 1921, 1923। तो 29 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 29 नंबर गही उतारा मनो कालो नम्है इसन क, 1926। डॉक्टर हरि उराँवस गही अद्दी पद्दा एकदा तली। ऑप्शन रई कोरंजो टोला, पकरी टोला, गुमला टोला, तोतो। तो 30 नंबर गही उतारा मनो कालो इसन ख, पकरी टोला। नीन एका उइजी पिंजका हिकी? तेंगा। तो नीन एका उइजी पिंजका हिकी तेंगा। ऑप्शन रई मीनू उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, बरऊ उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका। तो ईद उइजी पिंजका मने इसन बआ लगी सर्वनाम। तो सर्वनाम एन और वीडियो कमआ की सज्जकन चिकरदन। तो सर्वनाम एक बार एरके लोके, टूड़के बचके लोके, होले ईद इसन इदी गही उतारा चिआ गे आसान मनो कालो। तो 31 नंबर गही इसन उतारा रई, मतलब सवाल रई पहले, नीन एका उइजी पिंजका हिकी तेंगा। तो ऑप्शन रई मीनू उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, बरऊ उइजी पिंजका और घ नंबर रई टिपिल उइजी पिंजका। तो 31 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो उतारा मनो कालो इदी गही क। 31 नू इसन मीनू उइजी पिंजका। 32 नंबर, नीम एका उइजी पिंजका तली तेंगा। तो इया ऑप्शन रई मीनू उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, बरऊ उइजी पिंजका, टिपिल उइजी पिंजका। तो 32 नंबर गही उतारा मनो कालो क, मीनू उइजी पिंजका। 33 नंबर, एन एका उइजी पिंजका हिकी तेंगा। ऑप्शन रई नता उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका, मीनू उइजी पिंजका, बरऊ उइजी पिंजका। तो 33 नंबर गही उतारा मनो कालो घ, बरऊ उइजी पिंजका। बरऊ उइजी पिंजका। 34 एरदत, 34, 35 गही उतारा नीम कमेंट नू चिके। एम एका उइजी पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई नता उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका, मीनू उइजी पिंजका, बरऊ उइजी पिंजका। तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो, अदी ही कमेंट नू जवाब चिके। और 35 नंबर, नाम एका उइजी पिंजका तली। ऑप्शन रई नता उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका, मीनू उइजी पिंजका, बऊ उइजी पिंजका। तो इदी गही भी उतारा कमेंट नू चिके। और इन्ना नम्है 1 से लेकर 35 गो एक नंबरिया सवाल रहचा कुँड़ुख़ नू जद मुंजरा। अगला दिन नेक्स्ट सेट नंबर 8 एरोत। तो दव लग्गो होले लाइक और सब्सक्राइब ननके चिके और पुना रअदर होले ई चैनलन और संगेर गुसन भी शेयर ननके चिके। होरमारिन दव उल्ला। और अगर एन्दराम गही वीडियो चाहिए होले अदिन भी कमेंट नू तेंगके होले आ वीडियोन भी एन इय्या सओन। होरमारिन दव उल्ला।